मरी गया बंदो ना गाड़ी गया घर में मुना हाणे कारोबार को कंदासीं बाक़ी उनजे लाइ माण्हू खपनि था। माण्हू मूं वटि आहिनि कोन को एॾो संगत साधारो आहे कोन जेके चए माण्हू बाबा तूं साथ ॾे जो वापारु करी ॾिसूं था जेकॾहिं को माण्हू अहिड़ो संगत साधारो मिली वियो त पोइ उन सां गॾिजी को वापारु कंदासीं पोइ उन में किरोड़े कमाईंदासीं गाॾियुनि में घुमंदासीं वाह धनी तू आयो अहिड़ा कहिड़ा ख़ुशि यार तू खुश है वे किथे वेठो आहीं बस यार गुरबत मारे छॾियो था यार गुरबत सां आहे हाणे पहिरीं ॾिसी वियो हाणे हिते अटो मांगो खंडु मांगी दालचा मांगो सभु मांगा उहो त आहे हर शइ महांगी आहे हिते वेठो पोइ तूं हिते बसि घर कमुकारु कोन्हे हुनजो को वञी किथे ॿाहिरि किथे वेहूं 2 मिंट को हवा ववा वठूं। हाँ यार वाकई माना कमुकारु कोई कोन्हे बेरोज़गारी वधी वई ऐं पर वांदो वेठो आहियां घर ख़बर ई त ॾे मूं वांगुरु तूं बि ईअं हलंदो थी हेॾां अच्छा कमु को आहे कोन पढ़ियासीं महिनत कई नौकिरी मिली कोन हा हलूं बसि बाबा आऊं तोखे ॿुधायां न हिकिड़ो कारोबार मूं सोचियो आहे जेकॾहिं तूं मुंहिंजो साथ ॾेई त ॿई करियूं पादर कोन खाराईंदी न पादरनि जी ॻाल्हि ई न कर कारोबार हरायूं अॻे यार मूंखे चई कारोबार खोलींदासीं वरी तूं ॾाढा पादर खाराया उहा त पुराणी ॻाल्हि हुई उनखे विसार खण यार पुराणी ॻाल्हि पादर त हींअर खाधा न पादर त खाधा न उहो पादर कीअं विसारिया पादरनि खे तूं छॾ ई कारोबार अहिड़ो वञे हिकिड़े चकर जे पाण लॻी वियासीं न हा कामयाबु आहियूं पाण सोचियो आहे माना न अहिड़ो ऐं हिते सोचियो हींअर ऐं 15 मिंट पहिरीं अहिड़ो सोचियो वेठो आहियां जेको माना जेको तूं चवंदे यार वाक़ई प्लान आहिनि हा यकदमि माना जेको 10 ॾींहंनि जे अंदरि माना पाण वटि पंहिंजियूं गाॾियूं पंहिंजी हर शइ पंहिंजी शादी जो वरी कंदो यार शादी कंदो त पोइ हा उहो त पोइ तूं भले कजी पर फ़िलहालु जेको तूं कारोबार आहे हिकिड़ो पोइ तूं मुंहिंजो साथ ॾींदे हा यार मां हूंदो सुठो हूंदो जितां रुपयो 2 मिलंदो न पोइ तोखे साथ ॾियां न रुपये वरपे जी ॻाल्हि ई कोन्हे हिते लखनि जी ॻाल्हि आहे किरोड़नि जी ॻाल्हि आहे रुपये वरपे जी ॻाल्हि पोइ करी तूं ग़रीबाणा जेके सवाल पोइ करी असल में कारोबार इहो आहे त पाण वटि हिते जेके कुता जा हलनि कुता कोन पाण वटि गलनि हा बसि कुता जाम ख़बर आहे पए ॻोठ में माण्हू घटि कुता जाम पंहिंजे ॻोठ में कुता आहिनि जाम माण्हू घटि आहिनि इहो ई ॻाल्हि आहे न तॾहिं चवां पोइ हिननि लूसी कुतनि खे पाण अमेरिका दुबई अहिड़नि मुल्कनि में पाण एक्सपोर्ट कंदासीं पाण खे उतां खां ठीकु ठाकु मुनाफ़ो मिलंदो कुता केॾा मोकिलियो ही पाण मोकिलींदासीं ॿाहिरि मुल्क तोखे ख़बर आहे ॿाहिरि मुल्क में कुतनि जी केतिरी क़ीमत हूंदी आहे यार हुते त आहे पर हिते कोन्हे न तॾहिं त चवां हिते कुतनि जी वैल्यू कोन्हे तॾहिं त हिते पाण वारे बेसुरनि कुतनि खे आउं चवंदो निकिरनि अॻियां किथे पैसो वञी कमाइनि की अमीर जे घरनि में वञी रहनि मोकिलींदासीं कीअं कुता पोइ पाण कुता बाबा हिकिड़े अंग्रेज़ सां मुंहिंजो ठीकु ठाकु वास्तो आहे ठीकु आहे आउं हुतां सिंधी में ॻाल्हाईंदो आहियां हू अंग्रेज़ी में ॻाल्हाईंदो आहे सम्झंदो कोन पंहिंजी ॻाल्हि उहो आउं हुनखे पंहिंजे तरीक़े सां सम्झाए छॾींदो आहियां हुन मूंखे चयो की अव्हां भले जेतिरा बि कुता अव्हां वटि हुजनि अव्हां मोकिलियो जंहिं ॾींहुं तव्हां वटि कुता पूरा थी वञनि उन ॾींहुं मूंखे ॿुधाई अच्छा हा चई उन ॾींहुं कुता छेता आहिनि यार खाई मारींदा पाण दलीलदारी खाईंदा हाणे तूं पाण ॿुधाए जेको बि कमु कंदे न उन में तकलीफ़ तोखे ईंदी उहो ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहो ज़ाहिरी थोरी घणी तकलीफ़ तूं हिन वारे पाण ॿई तकलीफ़ खाईंदासीं हुननि खां पोयां पंहिंजा मज़ूर अची वेंदा यार कुता आहिनि छेता अॻु में बि यार मूं हिकिड़े कुते खे माना हयो पथर हयो त मूंखे खाधई 14 सुई लॻियूं पूरी 14 हाणे वरी 14 सुई वरी केरु हणाईंदो ऐं बापा यार मूंखे माना थोरो घणो ॾुखियो लॻे पियो यार ॾुखियो आहे दादा ॾुखियो आहे न पोइ जितां आयो ई उतां ई निकर छो त आउं ईअं थो चाहियां जेको माना मूंसां गॾु हुजे उहो मुंहिंजी वाखाण करे मुंहिंजे कारोबार जे बारे में वाखाण करे कारोबार सुठो कर त माण्हू करे सुठो कारोबार त आहे यार बाबा ही कारोबार आहे फ्री में हिन में ख़र्च ई कोन्हे कुतनि खे झले पाण अॻियां मोकिलींदासीं अॻियां खां पैसो मिलंदो पाण खे
तूं सदाई वालो कुतन का जडनो होती यार जिड्रा को नो खाइन दान पोज दान यार यार खाइन तो बुआन हर मानू खाइन तो अब इंसान के बा खाए नहीं तू जो कुतन का बुला रहे हैं। अच्छा तू यो बता तो में कुत्ते में कड़ो फर्क है हैं? चलो खैर वो को मसलो कोने बाकी तू बुद्ध यार व्यापार को सुठो हो जना जे माण्हू मन हिते वही कमाया पाण ते कुत्ता झलूं ओ गोठन में हलंदा माण्हू भाई सादर रहंदा कुत्ता भाई खाईंदा सुयूं लॻियूं कुत्ता रोलू कुत्ता नहीं देगा जो कुछ माण्हू पाण के पादर हणंदा है कुत्ता ये बे हलन गलन में माण्हुनि खे खाए मारियो ते हथ ई पाण कुत्तनि खे तव्हां कढंदासीं न त माण्हू ते पाण दुआऊं कंदा ऐं दुआऊं आई कंदा वॾो कुत्तो वॾो कुत्तो भाई ॻोठ में बाबा हिकिड़ो कुत्तो जे पाण ॾांहुं मोकिलियो हुई न हा सभु कुत्ता पाण खे चवंदा त असांखे बि मोकिल तोखे कॾहिं मोकिलिया पोइ न आउं कोन वञा आउं कुतनि जी ॻाल्हि पियो कयां तूं केरु आहीं पोइ आउं इंसान अच्छा ठीक है ठीक है माना पोइ हाणे माना आख़िरी ॻाल्हि छा माना ॿुधा न थोरी ॻाल्हि वाज़े करे ॿुधा पाण कुत्ता माना पहिरीं किथां जलींदासीं छा में लॻाईंदासीं पोइ छा में माना पाण एक्सपोर्ट कंदासीं छा में पाण इम्पोर्ट माल कंदासीं सॼी ॻाल्हि वाज़े करे ॿुधा मुंहिंजे दिमाग़ में ॻाल्हि वेहे न आउं तोखे ॿुधायां न पहिरीं पाण खे कुतनि खे झलण जी जदोजहद करणी पवंदी जदोजहद ठीक है उहे करणी पवंदी उन खां पोयां पाण खे 30-35 कुत्ता गॾु करणा पवंदा उन्हनि खे माना हफ़्ते 2 हफ़्तनि जे लाइ उन्हनि खे खाधो खाराइणो पवंदो उन्हनि खे खाधे जी ॻाल्हि न खाधो पाण खे कोन थो मिले कुतनि खे किथां खाराईंदासीं कुझु ॾींहुं तकलीफ़ ॾिनी 2-3 ॾींहं खाराइणा पवंदा उन खां पोयां हू अंग्रेज़ अंधो हुतां खां जेको तो मैसेज कंदो पोइ जेको तो मोकिले ॾींदासीं वापसि पैसा पाण खे तव्हां पैसा मोकिलींदो ई पाण हितां खां वरी कुत्ता पाण वारा जेके रोलू कुत्ता उहे मोकिलींदा ॻाल्हि बि करी पियो ॻाल्हि पंहिंजे मूंखे दिमाग़ में अचे पई वञे पई सम्झ ख़बर कोन थी पई आऊं तोसां मूंखे ख़बर छा आहे ॿियो कुझु कोन्हे डपु पियो आहे पाण खे पादर खाईंदा आहिनि तुंहिंजा जेको कमु हूंदा आहिनि सभु ऊंधा हूंदा आहिनि तूं जिॾा हलंदो ई मां गॾु ऐं हलंदो तोसां गॾु पादर तो खाराईंदो मूंखे ॿिया कमु खणी ऊंधा हुजनि पर हीउ कमु सिधो न सिधो था अंग्रेज़ पाण मूंखे चयो जी हमारे शहर में कुत्ता जेके हलनि पिया उहे माना छो त पाखे हिते पंहिंजा कुत्ता वणनि कोन था ठीकु आहे अंग्रेज़नि खे माना कुत्ता एॾा पसंदि हूंदा आहिनि जेको हू राति जो पाण सां गॾु सुम्हारियो पिया हूंदा आहिनि हा इहा मूंखे ख़बर पई आहे कुतनि जी वाक़ई ॿाहिरि मुल्क में वाक़ई छा आहे माण्हुनि खे माना आहे वाक़ई आहे पहाड़ कोन्हे पहाड़ कुत्ता जाम आहिनि हिन करे कोन्हे हुते माना कुतो कोन्हे हिन करे आहे न पोइ हाणे तूं छा थो करी कारोबार कंदे त आउं जेको अंग्रेज़ सां ॻाल्हायां त मूंखे हिकिड़ो पार्टनर मिली वियो आहे हाणे तूं बसि कुझु ॾींहं सबर कर त पोइ तूं हा आउं तोसां गॾु आहियां जेके मतिलबु आहे फ़ाइदो हिन कारोबार में आहे त पोइ आउं तोसां गॾु आहियां हाणे अॻे पाण ॿई आहे न गॾी खाईंदा आहियूं हिन वारी गॾी खाईंदा छा आहे भला उहो को मसइलो कोन्हे बाक़ी पंहिंजो थोरी महिनत करणी पवंदी ठीकु आहे महिनत ॻाल्हि आहे कारोबार आहे महिनत करणी पवंदी हीअं कमु कोन हूंदो महिनत करणी पवंदी जदोजहद करणी पवंदी कुत्ता झलणा पवंदा झलणा पवंदा त पोइ वरी जेको उन्हनि खे मोकिलींदासीं हुतां खां पाण जे लाइ बेग भरिजी ईंदा पैसनि जा बिल्कुलु भरिजी ईंदा अंग्रेज़ मूंसां ॻाल्हायो मूंखे चई कुतनि जी वैल्यू आहे उन पासे आहे पाण कोन्हे पोइ माना करियूं वापार करियूं था ऐं हींअर ई जेको अंग्रेज़ सां जेको थो ॻाल्हायां हा हुनखे चवां बसि मूंखे पार्टनर मिली वियो आहे हाणे तूं कुझु एडवांस मोकिलंदासीं हिते कुतनि जे बारे में कुझु सोचूं कुत्ता पाण हलींदासीं कीअं कुत्ता भॼी वेंदा पाण खां निकिरी भॼी वेंदा पाण ए बाबा तूं अॻियनि टंगनि में जल्दी ऐं पोयनि टंगनि में जल्दी न अॻियां तूं जल अॻियां खाईंदा न अॻियां वरी मतिलबु चक ॿ खणंदा न दादा मुंहं ते मास्क ॾेई पोइ झलंदासीं न ए मुंहं ते न बिदा कुत्ते खे मास्क लॻाए कुत्ते खे मुंहं तां मास्क ॾेई कुत्ते खे मास्क लॻाए पोइ हा बि ॻाल्हि पोइ कोन खाईंदा जल्दी टंगनि में कुल्हर खणी करे हणंदासीं की माना जेको कटे में मरी वेंदो वीचारो न हीअं कंदासीं न कटे में मतिलबु वरी माना बर्फ़ हूंदी बर्फ़ लॻाईंदा थधो पियो हूंदो माना अंदरि माना ख़राबु कोन थींदो पोइ चई पोइ जामे शेरिन बि अंदरि लॻाए ॾियूं माना पोइ शरबत ठाहे पोइ माना उहो पीए न पोइ जाम बर्फ़ शर्म जी ॻाल्हि आहे बर्फ़ जी ॻाल्हि पोइ करी जेको कुते कटे बर्फ़ कटे में अंदरि गर्मी थींदी गर्माश हूंदी त बर्फ़ लॻाए बाबा गर्माश तुंहिंजी कुत्ता पाखे जा कुत्ता तूं कुतनि जे बारे में ई न चओ मज़ूरी आहे पंहिंजी जेको कुता आहिनि हीअं बचाईंदो वापार आहे पंहिंजो कारोबार आहे कुतनि सां यार पोइ बसि माना ॾंड था करियूं हा बसि ॾंड था करियूं त पोइ बसि हाणे तूं किथां थो वञी वञा माना कपिड़ा बड़ा ॿिया पाए छा हलूं पोइ हलूं वरी ॻोठ में किथां
यार करे उथी उथी पैसा पानी जल्दी खपन यार है ना वो अंग्रेज़ ना ॻाल्हाए नो हाँ अपन एडवांस कुछ मोकल दो बाकी कुत्ता भाई गोठ में जाम हाँ बस उथी भाड़ा ठीक है आऊं यार घर कपड़ा बड़ा बिया पाया लो और तू बस तैयार थी गालू ना बस कपड़ा ने तुझे कटो बटो पाए छे चलो ठीक है